हेलो हेलो चलो ठंडी के मौसम में एकरा के घेरा देती रनिंग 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 सखी सहेली जितने खड़ा रही उतने बहरी इरवा रही हो। ऐसा है मारो में सरवर में हो हजार हजार रुपया के पुरस्कार देने हैं हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन बा जगह के जय जयकार बा भगवान सागर अभी की शुभकामना ओ माता श्री के स्वर्ग में ऊंचा से ऊंचा कोटि प्रदान है। एक महतारी कहने की सराज के वो पशु कोई बने बड़ा ही भाग हमने के हो कि हमारी के मरला के बाद में श्राद्ध क्रिया में कुछ भजन कीर्तन गाय बजाने का मौका मिलल इससे बढ़ के काम होला। हेलो मेरे के सर भाई कमेंट के कुछ बजा कोरस वाला बजन के बक्स में कॉल हेलो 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 चेक हेलो हां न पर है पर जा बाहर जा कहे के बबुआ भाव एगो भजन साहब सबका सेवक मिली कहे के हमारे के श्राद्ध के होने को उपस्थित भइल कहे के भाव बा बड़ा ही पुराना भजन के भाव
मोहब्बत कभी भजन भाग कीर्तन का हो मन के मलाल मार लो बस हो गया भजन और ये भजन भाव बस कुछ नहीं खे खरा भजन कहने भाव बा कि मन के मलाल मार लो बस हो गया मन के मलाल मार लो बस हो गया भजन बड़ा ही सुंदर गायक होता जी बहुत सुंदर गावता नहीं भाई दुगोला छबारे का घर में तो दुगोला लीले के फोन हम के पैसा सरावर है के बंडे के गावे ला चिन्हा जाते जितना बोले के तो याद रखे आई हो ओकर से कोई ना जा भूला के बैठ वो नाचे तो ना जाके पक्का सरवा बंडे के हो धीरिया के सारा बड़ी बाल कर तरह भाई अभी बड़े भैया भरत भैया हमने के बड़ी सहयोग कैले बने और इन देख के हमने के गाय बजाओ के सीखले बने भाई लुधियाना से इज्जत है जी एगो समय रहला कि हमने के लुधियाना में कहीं संतरत बने भाई 10 बजे उस समय इनका कैसा काई रहले एक दिल्ली के राजा दिल्ली के राजा कैसा काई रहले देखिए रौरा सब एगो प्रयास रख हां जी ऐती कौन बड़का बात बरुरा बोला तो इज्जत ना गावत ना नाचत नहीं ओकरा से कुछ अधिक न होने के पड़ले बोला कि ना होला और वजह से कब योग्यता बराबर के बैठा लगतो जैसे सारा को तने उसे कर दी तो फाटे लगे छोट भाई और तू गोला लड़ता नहीं हम सुतर नहीं है जी सुतर नहीं है तर ओरा बैठ के निहुर के हेमा हेमा करत रहने हां त हमरा बुझाइला नो हमरा बुझाइला ना त बुझाइले के निया से निकाल के उसने खोस दी ताकि ऊपर पसीजन हमने के ना के ला का के गंदा लग जाला बात बुझत नहीं का बबुआ हमरा साथ तो गोला गावे के बात रामायण महाभारत गीता सुख सागर निर्गुण भजन कुछ निमन निमन बात कही अब तो तू गोला गाए हां गाई अधुराई जान हमने तो जाई अपना बराबर का कलकार भेजा था हम तो भेजा दी 8 गो रास्तों के नाम होन के क्या करम मर ले जरा ऊपर ही कुछ बोल लेकिन के खरा पर कोई जा थोड़ी ज्यादा भाई बेंजो लो बक्सर से एलबटी मन के मलाल मार लो बस हो गया और एक है भाव भजन भाग कीर्तन का आज रामायण महाभारत गीता सुख सागर के लोग बात करता अगर दुर्गा दरवाजा पर पहुंच जाई उनका से पूछल जाओ जो पैसा देते लोग प्रणाम करते नहीं हम हां जी अब प्रोग्राम चले से पहले लोग बात बतारी के प्रणाम नहीं करत लोग ना समय से एक लोटा पानी नहीं खेते ना आई जब आके देखी माइक लेके लमर लमर ब्यास लोग बात बोलो हां जी ई है बात लगता रुपया पैसा लागल बा है साउंड लागल बा है माइक भइले जब बैठल बड़ी हो ना हो छोट भाई है बारका के कुलहावत नहीं का बात बा भाई ई हमरा बात लग है जाता है हवा मत हो फैशन बिगड़े होता ना हम नहीं की बुढ़ाई की दे मत तू हमरा कलम का और ये कर मत कर आशा कह के ना हो कि मां बाप के कर लो सेवा सेवा ए जिले भाव कि मां बाप के कर लो सेवा बाप के कर लो सेवा कर लो गुरु की आदत के कैलस के मंगल के दाता कहा गई गणेश जी महाराज ना हो हां जी काहे
अपना बाप महतारी के सेवा पूजा अर्चना करो। अब आज श्रवण पुत्र अपना बाप महतारी के 4 गो धाम घुमावे खातिर लेकर चल ले। लोग जे जानत नहीं के कहले कि ये भाई ओकर मेहरारू कलही नारी रहलिया। नारी के कारण से अपना बाप महतारी के लेके चल दिहले। ना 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 जी, श्रवण पुत्र के जन्म के कारण रहला। पुत्र ना होत रहला। पुत्र भाई कहले कि तारा पुत्र होई, लेकिन जे दिन तू अपना पुत्र के मुंह देखबा ओह दिन तारा आंख के जोत चल गई। लोग गांव के कहे लागल कि अंधारा के बेटा है, अंधारी के ही बेटा है। लोग कहे लगल कि हमरा के आंधर काहे कहेला लोग, रउरा के आंधर के हमरा के आंधर के बेटा लोग काहे कहेला, काहे आंधर रउरा हो गइनी। कहले कि हम ना बताई, गुरुजी तहार बताई है। गुरुजी के नजदीक के गइले, कहले कि तारा जन्म के कारण तहार बाप महतारी अंधा बाने। कहले कि अगर तो रउरा चाहो अपना बाप महतारी के 4 गो धाम अगर तो घुमा दे तो हो सकता कि बाप महतारी के आंख के जोत लवत। तो बाप महतारी के आंख के जोत ले आवे खातिर श्रवण पुत्र 4 धाम घुमावे खातिर चले। जौना समय अनमैरिज रहले राजा दशरथ जी, मृगा समझ के बाण मरले, सतवेदी बाण जानत रहले। श्रवण पुत्र हाय कह के कोई देख दी तो आज मर के भी वो अमर है। तो हेकड़ा के फिर में काहे के पड़ल बा। हमरा तो ही पता है कि एगो तो गणेश जी पर्वत से भइले, बाकी 7 गो कहां से आ गए जी, वो कहां से आया दियाला हिसाब वाला बना तो लेला देला पुत्र का दिक्कत हो जाला। उमे नहीं के फंसे के हमरा जनता के बीच में फंसे। तो 7 के माय बाबू के नाम होय न सुना कहे के बबुआ भाव बा कि मां बाप के कर लो सेवा कि कर लो गुरु की कि लगना गिरे सधारला जियो लगना जियो आई लगन बड़े अरे आई मुंह तरे आई लगन बड़े लगना गिरे सधारला। कितना दिन बेंजू वाला गीत बजौले हैं कि भला किसी को करना सका तो बुरा किसी को मत करना। अब फूल बन के खिल सकते नहीं तो कांटे बनकर मत चुनना। अच्छा रोगा कितना होशियार बन। अभी 2 साल भर पहले गाना आइला कहत रही कि 4 साल पहले बेंजू वाला बजा दे। देखिए हम रोगा के बाऊ नहीं के कहो बबुआ जी झूठ मत काहे के रोगा आधा का पटदार रउरा कतनो निमन गाय चाहे कतनो बढ़िया गाय उस हमरा कोई मतलब नहीं खी ना गाय बाकी हवा मत बने। सुना हो बाकी रउरा हमरा मेहरारू के भी कुछ कहना है। ई तू बोला हो ना बिना कर ई तू बोला ना हो कि रउरा हमरा मेहरारू के कही और रउरा के मेहरारू ने तो हमरा रउरा माई के कही, हमरा रउरा दादी के कही। ई तू बोला ना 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 ए बबुआ जे पर जरूरत है अब सर आदेश हम गलो तब नो हवाई यार चलावे लगले हवाई गाड़ी। लोग के फेरे में रउरा मत रहेगा तो हम कहता नहीं जी मालिक कि मंजा मसिया जी बहुत बाउर आदमी है। इनको नरक में ठेला जाए। मारलक बार कहे नो कि जब बबुआ लोग भेटा है तो बबुआ लेखा के संगीत गाँव बजाओ जी आना तो ये लोग कल हराई करब तब लोग कहे कि भाई मारो हो
अच्छा कॉमन आदमी हम वही के अच्छा कितना तू बाल आदमी हब कतरा के मारा शरम सो अब वही करे आज केहू जल्द से मुंह से नहीं कर सकता है ना ऐसे मत हवे बबुआ जी गाय के गुरु सरवा को ई हरावा क्यों हो अगर तो जादव परिवार से दुगो लड़का रहल सब गावत रहल सब भाई गर्दा गर्दा उड़ा के अबला बोले के ई मत माइक में कहवा मत कि मार सरवन कोई सरवन बबुआ हो